राम राम सारा ने। मियाँ बीबी चैनल में थारो स्वागत है। कैसे हो आप सब? ठीक हो? हम भी ठीक है परमात्मा की दया से। आप भी अपने घर में कुशल मंगल होंगे भाई, भगवान की दया से। तो आज करते हैं आप अगले व्लॉग की स्टार्ट, मेरी ज़िंदगी का सफ़र। तो मेरी ज़िंदगी का सफ़र है भाई, ब्याह मांडिया है। मेरे बाबा और ब्याह मांड रहा है, तो रिश्ता कोई सगाई ठगाई की कोनी हुई म्हारी, सीधो ब्याह ही मांडियो। देख है, अर बिंग बाद में फेर भाई ब्याह ही मांड दिया सीधो का, सीधो ब्याह ही मांडियो। मेरी माँ बोली, "भाई छोरा देखिए," बोले, "मैं सीधो ब्याह ही मांडियो। छोरा बहुत बढ़िया है, तू कही वाकई में छोरा सोध्या है।" अर भाई बात हुई, वाकई में छोरा, हाँ, छोरा तो घणा ही सोणा। पण थोड़ा दारू दूरू वारो बेल है। सुशीला पापो तो फेर भी ठीक है। अर मेरो जेठ है नी मोटड़ो तो वो तो दिन अर रात पिया भाई, बहुत ज़्यादा। तो बिंगे बाद में फेर भाई ब्याह मांड दियो, ब्याह मांड दियो तो उन्ने बुन्ने जावा नी, मेरी माँ मन्ने सागे ले जा। तारीख को मन्ने कोनी ठा भाई के तारीख, पहले इसो ही हो सिस्टम। तो बिंगे बाद में फेर भाई ब्याह मांड दियो तो इत्तू म्हारा गाम का इत्ते रह्या करदा नथु चौकीदार का भी, हाँ तो चमारा गई दिरावर सोडंग, सोडंग हाँ। तो बे इत रह्या करदा, पहले इत जमीन बाई बा। तो इत बाई ने जमीन है, फिर मेरी माँ बाने बुलाया, "बे जमीन या के वा, बे ठरुओ ठरुओ करे है।" पहले नाम को ही अचंभो ही करदा, "बे ठरुओ कोई गाम है?" तो फिर बाने बुलाया, बाने बुलाया नी जिंदा, के भाई इंडला इंडला कोई है के, थे जमीन बारे थे रह रहे अभी तै जिंदा। बोले भाई मोटोड़ा बटाऊ को तो है महेंद्र है, अर पप्पू पप्पू करे, अर छोटिए बटाऊ को सुंदर सुंदर करे के नाम। पांच टाबर बतावे भाई, तीन छोरा अर दो छोरी। तो भाई वो दर्शनी और बोल्या, "भाई हाँ भाभी, है के।" बोली, "जाणो थे?" बोली, "हाँ, जाणा के।" जाणा मैं बांगर, मेरे करदा नी बिता जिंदा बे घास घूस ले जा करदा, अर भाई मैं बांगर हूँ खाटो दूध लिया करदा, खाटो खुटो। तो क्योंकि जद भाई चार चार पांच पांच भैंसियां रख्या करदा। तो बिंगे बाद में फिर बाने पूछ्यो, "भाई कुकर का आदमी है, थार बेटियां को रिश्तो कर दियो भी, रिश्तो के कर दियो, थार भाई तो ब्याह ही मांडिए हो।" बोली, "ब्याह ही मांडिए हो?" कह, "और देखण खातर के यार सागर ब्याह ही मांडिए है।" कह। तो बोले, "कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, बहुत बढ़िया छोरा है, ऐसा सोणा छोरा है, कह ऐसा तो भट्ठू में नहीं होला।" बना बात कही भाई, "ऐसा सोणा छोरा है, कह, अर ऐसा तो भट्ठू में नहीं होला, अर तू चिंता ना करे।" कह, भाई यो के ठा दर्शन है, मन तो कह सोच हो रही है जान गो। अर छोरी हूँ थार भाई तो कोई सगाई की कोनी कह। अर बे आया देखण गए, देख गया कह, अर बिंगे बाद में फिर थार भाई थार ताऊ गया कह देखण खातर, तो भी तो ब्याह ही मांडिया है कह छोरा देख। अर यहाँ तक बां छोरी देणी करी है मेरे भाई ने गुरदयाल ने। बोले, "ओ कह भाभी बहुत बढ़िया है कह रिश्तेदार तो।" ठीक है कह, मैं भी गामा में रेवड़ा हाँ, अर बिंगा गामा बिश्नोई अर चमार दो ही जात अर एक घर है चौकीदारा, और कोई तीसरी जात कोनी कह। तो बिंगा बाद में फिर मेरी माँ बोली, "चलो ठीक है।" कह फिर मेरी माँ को की जी टिक्यो भी थोड़ी थोड़ी। जी टिक्यो और फिर मेरी माँ बना साहब भी तो बोलिए, साहब ने के भी तो छोटू ने महेंद्र, महेंद्रपुर मेरी माँ भाई 15 दिन रह्या नी, जद मेरी माँ भात नूतण आई, भात नूतण आई नी, भात नूतण आई नी, जद मेरी माँ के भी मैं छोटू की ढाणी जा रहा हूँ, पुंपा की, पुंपो लाग्या करदा मेरी माँ का। तो बोले, "ढाणी जा रहा हूँ।" बोले, "जाइए के।" तो फिर बोली, "भाई पुंपा, मांगी तो मैं यकीन कोन करूँ, थे बताओ भाई छोरियां की शौक रिश्तो करिए, मेरो जी कोन टिकण लाग रियो के, के करां? अब मैं तो अभी भात नूतण खातर आई हूँ। अर रिश्तो रास्तो की कोन करे, सीधो थे तो ब्याह ही मांडिए है के।" के बेटा, अच्छा रिश्ता होवे नी बढ़िया, बे बेगा सा कोनी मिल्या करे, अर मिल जे नी तो देरी नहीं करनी चाहिए के। अर तू टेंशन ना ले के, मैं बैठ्या तन के सोच है, मैं बैठ्या तन के सोच है। तो भाई चलो ठीक है, के फूफा के बता सकूं, मेरा तो जी कोन टिकै के। तो बोले, देख ले जद तो जी टिक जाई। बोले, देखां जद तो ले जी टिकी। तो मेरी माँ अर मेरे बाबू भी बात नूती आया। अर मेरे बुआ नै लिया भी रोशनी नै, रोशनी नै लिया, क्योंकि मेरी माँ अर मेरी मौसी बतलाई तो सारंग आए तो सरै कोनी। मेरे बुआ आई भाई, पहले दिन उठी भाई आ जाऊँ, अर तो चाल के फिर आ गया। मेरे बुआ बिना गीत कुण गावै? मेरे बुआ गीत रहने राती जगा रोती जगा भी मेरे बुआ ही लगावै मोटोड़ी रोशनी। तो बिंगे बाद में फिर बात बूत नूती है भाई, अर फिर लिया कपड़ो आए बाद में। कपड़ो लिया नी, कपड़ो लिया रुबिया, छींट, ये होए करदा, रुबिया को कपड़ो होए करदो, छींट होए करदी, ये होए करदा पहले। तो आग लांगी तीवल, आग लांगी तीवल ये भाई, छह तो मेरे बुए सासू ही, छह तो ये होगी, छह ये होगी, अर दो मेरे ससुरो और काके ससुरो, दो ये हो गया आठ, अर एक बांगा फकीरा होगी नौ, नौ अर दो नणद होगी, दो नणद होगी 11, 11 अर एक दादी होगी 12, अर एक नानी होगी 13। 13 तीवल घाली अगली आंगी। 13 तीवल अर इतनी लोई होगी वा। छह बे काट दे बुआ री लोई। अर सात है लोई होगी। तो सात चादर ले आ भाई, कम्बल आ पहली। ये डबड़का सा जाडा जाडा होए करा नी, ये कम्बल आ। तो कम्बल आ नी, तो कम्बल ले आ भाई। कम्बल ले आ तो भाई कपड़ो ले आ नी, जिंदा बिने बिठायो, के नाम है, भजनां नै। भजनां नै बिठायो, भजनां नै अर इंद्र सुतार नै, एक हवा सिमिया करदा। तो मको आओ, कपड़ो ले आ, कपड़ो ले आ, राजी हो, कपड़ो ले आ। तो मेरे बाबू कहण लागे, इमू एक तू सूट सिमा ले के। तो मैं तो भाई रुबिया को सूट सिमा लियो, छींट अर रुबिया ही। तो रुबिया को सूट सिमा लियो, सूती सूती सोजरो फीको फीको रंग हो। अर मैं जानगी राजी होई, मको मेरे सूट लिए, मेरे सूट लिए। तो भाई 11 दिनां को, फिर 11 दिनां को डोरो भेजणो। 11 दिनां को डोरो करे। आजकल तो भाई ठा ही कोन पड़े डोरो भेजा जिंदा। अर पहली के होया करदो, पहली बडेरे बडेरे माणसां ने बुला लिया करता घरे। ते नारियल होया करदो, बीने तिलक करया करदा। अर सवा नाल होवे नी, सवा नाल के 11 जणा गांठ बांध्या करदा। 11 जणा। 11 जणा एक एक गांठ मारया करदा सवा नाल के, फेर वो बीने नारियल के बाहर कर पलेटिया करदा। अर आजकल तो ठा ही कोन पड़े डोरा डारा करे जिंदा। बडेरा बडेरा आदमियां ने सारा ने बुला लिया भाई, डोरा करे, डोरा करे। तो फिर भाई बुला लिया, डोरो कुण लियो, सुभाष, सुभाष लियो, प्रभु दादा रो छोरो। तो मेरी माँ बोली, भाई सुभाष है, घर गुर देख रहियो सावळ, अर छोरा छारा हूँ बतला रहियो सावळ, थे थारी जिम्मेवारी है, देख लियो भी। तो बोली, कोई बात नहीं भाभी, कह तू ना सोच करे। तो बिना बाद में फिर भाई मेरी माँ तो वो सुभाष बुला लिया बडेरा बडेरा आदमियां ने। अर गीत आ रही हो मेरी बुआ ही, अर और बास गई हो लुगाई आणी ही। तो बिंग बाद में फिर भाई सगळा एक एक गांठ मार अर भी सवा नाल में बांध अर दे दी। एक मेरी सासू की तीवळ भेज दी भाई। तो तीवळ भेज्या करदा, एक मेरी सासू की तीवळ भेज दी। अर भाई केला कूला थे ले जियो कर सुभाष। बोले, कोई बात नहीं, मैं ले जाऊँ। तो बिन बड़ा किराया दे दियो। अर बोले, केला कूला ले जियो, ले जियो। एक मेरी सासू की तीवळ घाल दी अर डोरो घाल दियो भाई। वो डोरा ताई होगी कमेटी। तो बिना बाद में फिर भाई डोरो घाल दियो, डोरो सुभाष इत लेर आ गयो, सुभाष लेर आ गयो डोरो और पुठो गयो नी, जो सुभाष ने कम्बल है, सुभाष ने दियो कम्बल। अर क्योंकि सुभाष, मेरी सासू ही नहीं बा नांदड़ी की ही, अर सुभाष ही नांदड़ी परणावड़ो, जब वो जीजा जीजा रो हो गयो, वो तो एन सिंध हो गयो सुभाष तो। सुभाष तो सिंध हो गयो नी, जिंदा डोरो भाई बता लियो। अर सुभाष ने ठा कोनी भी कितना रुपया दिया। पहली इतना बहुत होया करदा। के पता दिया तो आवे कड़ा, कत्ता रुपया दिया अर कंबल दियो। तो पुठो गयो नी, जद पतासा पुतासा पुठा घाल्या जद घरे तो जावे। घरे गयो नी, मेरी माँ भाज रही, आओ सुभाष आ गया, सुभाष आ गया, सुभाष बात बताओ थे, मेरो तो जी टिके कोनी। सुभाष बात बताओ थे, जी टिके कोनी। मैं कुकर के विचार है, के कुकर है, कुकर नहीं है, मैं तो छोरी थार भाई उई पटकी आयो कहाँ। तो सुभाष बोले, तू चिंता ही ना करे के, तेरा तो अच्छा कर्म करोड़ा जो कि इसो बढ़िया रिश्तेदार मिलिया के, इसो बढ़िया घर मिलियो के, पक्का मकान है के, बढ़िया तीन लेन के माई बिश्नोइयां बरगो घर है के, अर तू सोच ही ना करे के। अर छोरा बरात लेर आए जो देखी, मुँह मां आंगली घल जे के, सत कहेंगे ना तो आया अर ना आवे के। जब मेरी माँ हंसण लाग गई, भाई मेरे भाई बरात लेर आया, मेरे भाई के कोजा? बोले तेरे भाई तो भाई कोजा तो कोनी आ, बण अभी तू देखी बेटा वो आए जाते, तू जी टिका ले, की कोनी, सब बढ़िया हो। तो फिर भाई घर बरगा पहली भी बरतिया करता, सारा दिन आणा जाणो और होया करतो, और अभी तो मिलण का हिसाब लग गया। तो बिना बाद में फिर भाई बिना बाद में फिर भी सुभाष बोले, ना टेंशन ले, ठीक होई बे, डोरो दइए, पुठो पतासा पुतसा लिए, राजी खुशी को बता दियो भाई। अर घरे बैठ गयो टेलर, अर गीत गाता तो भाई डोरो हो गयो, बात नूती है, गीत तो चलू होना ही आ। अर गारो घाल दियो, कच्चा मकान आ जद सारा गई, तो गारे को तो काम ही हो। आज का ब्लॉग में इतो ही। मियाँ बीबी चैनल में बण्या रहियो थे, ज्यादा हूँ ज्यादा प्यार सपोर्ट दियो। थारी सुपरत है मेरी कहानी, मेरी जिंदगी की सफर की कहानी थे सुणता रहियो, बहुत ही आनंद आए, बहुत बढ़िया। मिलां जल्दी अगली वीडियो में, जब तक सारा ने राम राम।